السلام علیکم دوستو، اولاد اللہ کی طرف سے بہت بڑا انعام ہے۔ پھر ہم یہ تفریق کرنے والے کون ہیں کہ وہ بیٹی ہے یا بیٹا؟ لڑکی کیا چھین لیتی ہے، لڑکا کیا دے دیتا ہے؟ بیٹی تم کیوں رو رہی ہو؟ کیا بات ہے؟ ویسے بھی اتنی کمزور ہو اور پھر آپریشن کا کیس ہے، تمہیں تو خوش ہونا چاہیے۔ دیکھو کتنی پیاری بیٹی ہے، بالکل گڑیا کی طرح، خوبصورت اور نازک۔ اماں دونوں ہاتھوں سے اس کا سر سہلا رہی تھی۔ اماں سکینہ نے ٹوٹتے ہوئے لہجے میں پکارا، نہ رو میری جان، رونے کی کیا بات ہے؟ دیکھو تو کتنی خوبصورت ہے تیری بیٹی، گھر میں اللہ کی رحمت آئی ہے، اور پھر تو خیریت سے ہے اور بچی بھی صحت مند ہے، پھر رونا کس بات کا؟ اس کی ساس اسے بیٹیوں کی طرح پیار کرتی تھی۔ اماں میری بڑی بیٹی کیسی ہے؟ مجھے یاد تو نہیں کر رہی؟ سکینہ نے جان بوجھ کر موضوع بدل ڈالا۔ بیٹا پہلے دن تو بہت روئی، لیکن اب بہل گئی ہے۔ میں نے اسے سمجھایا ہے کہ امی بھیا لینے گئی ہے۔ نادانستگی میں دل کی بات زبان پر آ گئی۔ سکینہ کی ماں تو تھی نہیں، لیکن اس کی دونوں بہنیں اور بھائی مٹھائی کے ڈبے اور تحائف لے کر آئے۔ بظاہر سکینہ ان سے ہنس بول رہی تھی، لیکن اس کی آنکھوں میں درد کا سمندر چھپا ہوا تھا۔ اس کا شوہر اب تک اسپتال نہیں آیا تھا، نہ ہی اس نے موبائل پر اس سے کوئی بات کی تھی۔ گھر میں آنے والے طوفان سے اس کا دل کانپ رہا تھا۔ بڑی بیٹی سیرت کی پیدائش سے پہلے ہی اس نے سکینہ سے خاص طور پر کہا تھا کہ اسے بیٹا چاہیے۔ دنیا کا کاروبار چلانے کے لیے، اپنی نسل کو قائم رکھنے کے لیے اسے لڑکیوں سے ازلی بیر تھا۔ پورے 9 مہینے وہ اندر ہی اندر خوف سے کانپتی رہی۔ بیٹی کے نام سے ہی اس کا دل ڈوب جاتا۔ اگر پھر بیٹی ہو گئی تو کیا ہوگا؟ وہ تو اللہ بھلا کرے اماں کا، انہوں نے اسے سہارا دیا، اس کے لیے ڈھال بن گئی۔ وہ اور ساسوں کی طرح بیٹے کی ہاں میں ہاں نہیں ملاتی تھی۔ سکینہ کو بہت چاہتی تھی، اور پوتی میں تو ان کی جان تھی۔ اللہ نے بیٹے کی نعمت سے نہیں نوازا، اسے اپنے رب سے تو کوئی شکایت نہیں تھی۔ اللہ سے زیادہ کون جان سکتا ہے؟ ہر بات میں اس کی کوئی مصلحت ہوتی ہے، مگر یہ کم عقل انسان قدرت کے فیصلوں کو بھی چیلنج کرتا ہے۔ سکینہ یہ سب کچھ سوچ سکتی تھی، لیکن اپنے شوہر اکمل کو نہیں سمجھا سکتی تھی۔ وہی ہوا جس کا ڈر تھا۔ اس کے اندیشوں نے حقیقت کا روپ دھار لیا تھا۔ اسپتال کے بیڈ پر بچی کے ساتھ وہ اپنی تقدیر پر ماتم کر رہی تھی۔ کاش یہ سب کچھ عورت کے ہاتھ میں ہوتا، لیکن اگر ایسا ہوتا تو پھر نسل انسانی کس طرح بڑھتی؟ شاید دنیا میں بیٹیوں کا وجود ختم ہو جاتا۔ معاشرے کے جاہل انسان ہوں یا تعلیم یافتہ، ہر انسان بیٹے کی خواہش کرتا ہے۔ پھر کسی عورت کی بیٹی ہی نہ ہوتی۔ خود عورت بھی عورت کی دشمن ہے۔ 5 دن وہ اسپتال میں پڑی رہی، لیکن اس کا شوہر اکمل اسپتال نہ آیا۔ دل بہلانے کو اس کی ساس نے سمجھایا کہ وہ کسی کام سے شہر سے باہر گیا ہے، لیکن سکینہ اس بات کو سمجھتی تھی کہ دوسرے شہر نہیں، بلکہ گھر کے کمرے میں بند ہوگا اور اندر ہی اندر بیٹی کی پیدائش پر جل کڑ رہا ہوگا۔ 5 دن بعد وہ گھر آ گئی۔ اگر اماں کا سہارا نہ ہوتا تو شاید اس کا دل غم سے پھٹ جاتا۔ اپنے کمرے میں جا کر وہ اپنی بیٹی سیرت سے لپٹ کر بہت روئی۔ یہ غم عورت ہونے کا غم تھا، اور ایک عورت ہی اس کی غمخوار بن سکتی تھی۔ میری بچی، تیری ماں کا قصور صرف اتنا ہے کہ اس نے دوسری بیٹی کو جنم دیا ہے۔ یہ بہت بڑا قصور ہے۔ 3 سالہ بچی اپنی معصوم آنکھوں سے ٹکر ٹکر اپنی ماں کا منہ دیکھ رہی تھی۔ اس کی سمجھ میں نہیں آ رہا تھا کہ وہ اس کے بہتے ہوئے آنسو کس طرح پہنچے۔ بڑی بیٹی سیرت نے اس کے آنسو پونچھے اور اپنے رخسار اس کے رخسار پر رکھ دیے۔ تم کیوں روتی ہو ممی؟ بری بات۔ اس کا دل تو نہیں چاہ رہا تھا، لیکن جیسے تیسے اٹھ کر اس نے کمرے کی چیزیں جھاڑنی شروع کی۔ ارے بیٹا، ابھی سے کیوں کام کر رہی ہے؟ لیٹ جاؤ، اپنی شکل تو دیکھ کیسی پیلی ہو رہی ہے۔ اس کی ساس نے اس کے ہاتھ سے بستر، تکیے اور چادر لے کر رکھ دیے۔ میں کیا شکل دیکھوں اماں؟ جس نے دیکھنا ہے وہی نہیں دیکھ رہا، تو اب شکل کا کیا کروں گی؟ جب اتنی پیاری سی بیٹی کو دیکھے گا تو خود محبت کرنے لگے گا۔ مرد ذات ہے نا، اسے اپنے اوپر بڑا غرور ہوتا ہے۔ اگلی بار تیرا بیٹا ہو جائے گا، 2 بیٹیوں کے بعد، بڑا نصیب والا اور قسمت والا ہوتا ہے۔ بس ایک بیٹا ہو جائے تو تیرے دن پھر جائیں گے، پھر وہی تیرا شوہر اکمل ہوگا، تیرے آگے پیچھے پھرنے والا۔ وہ اماں سے کچھ نہ کہہ سکی، ڈبڈبائی آنکھوں سے معصوم بچے کی طرف دیکھتی رہی۔ اماں،
عورت کا غم عورت ہی سمجھ سکتی ہے، آپ بتائیں نا اس میں میرا کیا قصور ہے؟ اور آپ جو تیسرا بیٹا ہونے کی نوید دے رہی ہیں، کیا آپ نے قسمت کی لکیروں کو پڑھ لیا ہے؟ یہ تو غیب کے معاملات ہیں اماں، اور اس کا علم صرف رب کائنات کو ہے کہ ماں کی کوکھ میں کیا ہے، بیٹا یا بیٹی۔ کتنے ناشکرے انسان ہیں ہم کہ اس کا شکر ادا نہیں کرتے، ورنہ تخلیق کے اس عمل میں کوئی بگڑی یا نامکمل چیز بھی پیدا ہو سکتی ہے۔ ادھورا جسم یا ناپختہ ذہن، وہ ماں باپ بھی تو ہوتے ہیں نا ماں، جن کے بچے ذہنی معذور ہوتے ہیں یا جن کے جسمانی اعضاء نامکمل رہ جاتے ہیں اور ماں باپ انہیں بھی پالتے ہیں۔ اے میرے رب، ہمارے ناشکرے پن کو معاف کر دے۔ وہ تکیے پر سر رکھ کر سوچتی رہی اور اسی دوران اس کی آنکھ لگ گئی۔ کمزوری اور ذہنی پریشانی نے اس کو ادھموا کر دیا۔ نہ جانے کب تک وہ سوتی رہی۔ یہ کس کی آواز تھی؟ اماں کس سے بول رہی ہیں؟ کچھ دیر تو اس کی سمجھ میں ہی نہ آیا، پھر اسے اندازہ ہوا کہ اکمل کو اماں کچھ سمجھا رہی ہیں۔ اس کے دبے دبے لہجے میں التجا، حکم اور بے چارگی سب کچھ تھا، لیکن اکمل پر اس کا کوئی اثر نہیں ہو رہا تھا۔ جو ماں کی عزت نہیں کرتا وہ بیوی یا بیٹی کی کیا کرے گا؟ وہ آنے والے طوفان کے لیے ذہنی طور سے تیار تھی، لیکن اکمل نے اپنے کمرے میں قدم بھی نہ رکھا۔ اسے اس بات کا غم نہیں ہوا، بلکہ تھوڑی دیر کے لیے وہ پرسکون ہو گئی، کیونکہ اس میں ابھی اس کی چیخو پکار سننے کی ہمت نہیں تھی۔ جب شادی ہوئی تھی تو اس کا شوہر ایک اچھا شوہر تھا، لیکن اس کی بڑی بیٹی سیرت کی پیدائش کے بعد وہ بالکل ہی بدل گیا تھا۔ بیٹی کیا پیدا ہوئی گھر میں آفت آ گئی تھی یا کوئی طوفان، جس کی وجہ سے زندگی کی ہر چیز تہو بالا ہو گئی تھی۔ بات بات پر جھڑکنا، بغیر کسی بات کے چیخو پکار کرنا اس کی عادت بن گئی تھی۔ جب سے سیرت تھوڑی سی بڑی ہوئی تھی اور بابا بابا کہہ کر اکمل کے آگے پیچھے پھرا کرتی تھی، اس کے رویے میں تھوڑی بہت تبدیلی آ گئی تھی۔ اب وہ کبھی کبھی اس کو گود میں لے کر پیار کر لیتا تھا۔ اکمل کی قہر بھری نظریں اس کا پیچھا کرتی تو وہ اندر ہی اندر سہم جاتی۔ دوسری بیٹی کا نام صبور تھا۔ صبور کو اس نے لاؤنج میں لٹا دیا اور کچن میں کچھ کام کر رہی تھی۔ اچانک اکمل بے وقت آ گیا۔ وہ باورچی خانے میں تھی۔ اس نے دیکھا کہ اکمل بچی کی طرف دیکھ رہا ہے۔ خون کا جوش تھا۔ بچی ہمک ہمک کر اس کی طرف دیکھنے لگی، لیکن وہ پاؤں پٹکتا ہوا کمرے کی طرف چلا گیا۔ شاید کوئی قطرہ اس کے شوہر کے دل کے ریگستان پر ابر رحمت بن کر برس جائے اور اس کی معصوم بیٹیاں بھی باپ کا پیار حاصل کر لیں۔ وقت آہستہ آہستہ گزر رہا تھا۔ اکمل نے بھی حالات سے سمجھوتا کر لیا تھا۔ کبھی کبھی بچیوں کو بھی پیار کر لیتا۔ دونوں بچیاں آپریشن سے ہوئی تھیں، بس تیسرے بچے کی پیدائش ممکن تھی اور اکمل کو بیٹے کی ضرورت تھی۔ اس دفعہ بھی اگر بیٹی ہو گئی تو کیا ہوگا؟ ماں بننے کے عمل میں اس کے لیے بڑی آزمائش تھی۔ ساس بھی اسے آنچل پھیلا پھیلا کر بیٹے کی دعائیں دیتی تھی۔ سکینہ کسی بھی قیمت پر چاہتی تھی کہ ایک بیٹا اس کی گود میں آ جائے تاکہ اس کا گھر گھر بن جائے۔ اسے پہلے کی طرح اکمل کی توجہ اور محبت حاصل ہو جائے۔ سکینہ ہر وقت دعائیں کرتی تھی کہ میرے معبود مجھ پر رحم کر۔ وہ تیسری بار جب امید سے تھی، اسے اپنی بچیوں کی سب سے زیادہ فکر تھی، لیکن اسپتال جاتے وقت وہ صرف یہی سوچ رہی تھی کہ اگر اس دفعہ بھی اس کی بیٹی ہوئی تو اکمل اسے واقعی گھر سے نکال دے گا، اسے طلاق دے دے گا۔ وہ یہی باتیں سوچتی رہی۔ ڈاکٹر حیران تھے کہ اس کا بلڈ پریشر بار بار کیوں بڑھتا جا رہا ہے۔ خوف سے اس کا جسم مردہ ہوا جا رہا تھا۔ پھر اس کی جھولی مرادوں کی موتیوں سے بھر گئی۔ بیٹا ہوا ہے۔ اس نے ڈوبتے ہوئے ذہن اور بے ہوش ہوتے ہوئے جسم کے ساتھ اس کی آواز سنی اور بے سدھ ہو گئی۔ اس کی آنکھ کھلی تو اکمل اس کے بیڈ کے پاس کھڑا ہوا تھا۔ حیرانی سے اس نے آنکھیں کھولی۔ کیا وہ کوئی خواب دیکھ رہی ہے؟ سکینہ مبارک ہو۔ اس کی آنکھوں میں چمک تھی اور ہونٹوں پر مسکراہٹ۔ سکینہ تو بڑی نصیب والی ہے۔ کیا ایک بیٹے سے عورت کی قسمت بدل جاتی ہے؟ وہ قسمت والی ہو جاتی ہے۔ اسے عورت کی ناقدری پر بڑا افسوس ہوا۔ ہمارے پیارے نبی صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے تو بیٹی کو رحمت کہا ہے، پھر یہ کیسے لوگ ہیں جو بیٹی کی قدر نہیں کرتے؟ سکینہ نے ایک نظر قریب لیٹے ہوئے بیٹے پر ڈالی۔ محبت کی ایک لہر اس کے پورے جسم میں دوڑنے لگی، لیکن اسے بیٹے کی ماں بننے پر کسی فخر کا احساس نہیں ہوا۔ دو آنسو اس کی آنکھوں سے ستاروں کی طرح ٹوٹے۔ اکمل اس کے قریب آ گیا۔
रोती क्यों हो? अब तुम भाग भरी हो गई हो, तुमने मुझे वारिस दिया है, एक बेटे का बाप बन गया हूं मैं। अब किस बात का रोना है सकीना? तुम्हें तो खुश होना चाहिए। सकीना ने अपने आंसू पोंछ लिए। अस्पताल से घर पहुंची तो दुनिया ही बदल गई थी। फूलों और रोशनियों से घर चमक उठा था, जैसे अकमल के घर में बेटा ना हुआ हो, कोई शहजादा ख्वाबों की दुनिया से उतर आया हो और उसके इस्तकबाल की तैयारियां की गई हो। ऐ मेरे रब, मेरे बच्चे को नेक और सालेह जिंदगी अता करना। ऐसा ना हो कि ये रोशनियों के इस माहौल में भटक जाए। बेटे के सदके में सीरत और सबूर के नसीब भी जाग उठे थे, लेकिन उसकी तो बात ही और थी। जिस चीज़ की तरफ इशारा करता बाप उसे खरीद कर दे देता। वक्त गुजरता गया, दोनों बहनों में बड़ी दोस्ती थी। भाई भी उनकी आंख का तारा था, लेकिन वो बहुत जिद्दी और सरकश बच्चा था। बात बात पर जिद करता, उसे पूरा करके ही छोड़ता था। सकीना उसकी आदतों से बड़ी खौफजदा थी। अकमल का बस न चलता, वो अपने बेटे ईशान के लिए क्या कुछ कर देता। खुदा खुदा करके उसे स्कूल में दाखिल किया तो दोनों बेटियां स्कूल वैन से जाती थीं, लेकिन ईशान को वो खुद छोड़कर आता और लेने मां जाती। बात बेबात वो दूसरे बच्चों से उलझ जाता। सकीना उसे बहुत समझाती, लेकिन बाप के लाड प्यार ने उसे खुद सर बना दिया था। एक दिन सकीना की सास अच्छी भली बैठे बैठाए इस दुनिया से रुखसत हो गई। महीनों तक तो सकीना बुलाई बुलाई फिरती रही, जैसे कहीं कुछ रखकर भूल गई है। फिर आखिरकार सब्र आ गया। अकमल का कारोबार दिन दुगनी रात चुगनी तरक्की कर रहा था। 400 गज से वो 1000 गज के बंगले में मुंतकिल हो गए थे। अपने बंगले का नाम उसने कसरे ईशान रखा और अपने बेटे के नाम से ही खरीदा था। घर ऐसा था कि लोग जाते हुए एक दफ़ा ज़रूर उसकी तरफ देखते थे। सकीना बेटे के रंग ढंग देखकर कुछ उलझी सी रहती थी। कई बार उसने अकमल से शिकायत की तो वो कहता था, मेरा बेटा तो किस्मत वाला है, मैं कहाँ से कहाँ पहुँच गया हूँ। उसे कुछ ना कहा कर, वो बेटा है, तरबियत तो बेटियों की अच्छी होनी चाहिए, उन्हें दूसरे घरों में जाना होता है, तुम बस अपनी बेटियों की फिक्र किया करो। ईशान की अपनी बहनों से भी ज़रा नहीं बनती थी। बाप की तरह औरत ज़ात की उसके नज़दीक भी कोई इज्जत न थी। सीरत ने बीए कर लिया था तो वो आगे पढ़ने के हक़ में थी, लेकिन अकमल को तालीमी इदारों में बच्चियों को पढ़ाना पसंद ना था और फिर उसके लिए रिश्तों की भी कोई कमी ना थी। सूरत, शक्ल और दौलत के साथ सीरत बहुत कम लोगों को नसीब होती है। सकीना ने बहुत चाहा कि अकमल अपनी बेटी के मामले में दिलचस्पी लें, लेकिन उसे तो जैसे बेटियों से कोई मोहब्बत ही न थी। बस वो उनकी कफालत अपनी जिम्मेदारी समझता था। कभी मुस्कुरा कर बात भी कर लेता तो बेटियां घंटों उसकी मोहब्बत के सहर में गिरफ्तार रहती थीं। एक दूसरे को बताती थीं कि आज अब्बू ने हमसे हंसकर बात की है, अब्बू ने उनसे कोई चीज़ मांगी है। सीरत अपने बाप के घर की दहलीज पार कर गई। सकीना के सर में चांदी के ताज चमकने लगे थे। अगर सबूर ना होती तो शायद वो दुख से पागल हो जाती, लेकिन उसे इस बात का एहसास था कि वो भी एक दिन इस घर से सुर्ख जोड़े में अपने घर चली जाएगी। बेटे को तो अपने दोस्तों से ही फुर्सत न थी और शौहर ने उसे कभी दमसाजी के काबिल ही न समझा था। अगर रुपए, पैसे और चांदी सोने से इंसान खुशकिस्मत होता है तो वो वाकई खुशकिस्मत थी, लेकिन दिल का चैन और सुकून उसे कभी हासिल ना हुआ था। उसका बेटा भी जवानी की सीढ़ियां चढ़ रहा था, घर में कम कम ही रहता था। नई नई वज़ाकता के दोस्त उसके साथ रहते थे। सुबह निकलता तो रात गए घर में दाखिल होता। बाप की हिमायत ने उसे अच्छाई और बुराई से बेनियाज कर दिया था। एक दिन जब वो अपने कमरे में जा रहा था तो सकीना ने देखा कि उसके हाथ और सर पर पट्टी बंधी हुई थी। माँ तो माँ होती है। बेचैन होकर बाहर लपकी, क्या हुआ मेरे बच्चे? उसने तड़प कर पूछा। वो भी कुछ इंसानियत में था। अम्मी चोट लग गई है, गाड़ी से एक्सीडेंट हो गया है, आप जाकर सो जाएं, परेशान होने की ज़रूरत नहीं है। अकमल सो रहा था। जब सुबह उसने जिक्र किया तो बेचैन हो गया। ईशान को चोट लग गई है और तुम मुझे अब बता रही हो? वो दीवानावार बेटे के कमरे की तरफ भागा। दरवाज़ा बंद था, लेकिन उसने दरवाजे की परवाह ना की। बाप के काफ़ी देर दरवाज़ा खटखटाने के बाद ईशान ने दरवाज़ा खोला। क्या हुआ मेरे बच्चे? अकमल ने उसे अपनी बाहों में भरने की कोशिश की। मैं ठीक हूँ पापा,
आपने क्यों मुझे उठा दिया है? बस ऐसे ही चोट लग गई थी। उसने दरवाज़ा बंद कर लिया। उस दिन सकीना ने पहली बार अकमल के चेहरे पर फिक्र की हल्की सी लकीर देखी। वो जितनी तेजी से कमरे की तरफ दौड़ा था, उससे कहीं ज्यादा सुस्त रफ्तारी से वो बाहर आ गया। घर में एक दफ़ा फिर सबूर की शादी का हंगामा शुरू हो गया। सीरत के बाद सबूर भी अपने घर की हो गई। खाली घर काट खाने को दौड़ता था, कितने नौकर क्यों ना हों, लेकिन इंसान की नज़र अपनों की तरफ ही उठती है। घर में ले देकर सिर्फ ईशान ही था, उसको किसी की परवाह न थी। और अकमल ने तो वैसे भी कभी अपनी बीवी का साथ नहीं दिया था। अब सकीना का दिल चाहता था कि घर में बहू आ जाए ताकि कुछ रौनक हो और उसके घर में भी बहार आ जाए। ईशान ने माँ बाप की ये मुश्किल आसान कर दी। नाश्ते की मेज़ पर ईशान ने अपने बाप से मुखातिब होकर कहा, पापा मैं शादी करना चाहता हूँ। अरे हम भी यही सोच रहे थे कि तुम्हारे लिए कोई लड़की ढूंढने। सकीना ने अपने दिल की बात कही। अम्मी आपको तकलीफ़ करने की ना कोई ज़रूरत नहीं है, लड़की मैंने देख ली है, बस आपको रिश्ता लेकर जाना है। सकीना ने महसूस किया कि अकमल की आंखें हैरत से फटी की फटी रह गई हैं। वो लोग क्या करते हैं, लड़की कैसी है, लोग कैसे हैं? अकमल ने एक साथ कई सवाल पूछ डाले। ये सब कुछ तो मैं आपको बता दूंगा, फिलहाल मेरे लिए कोई लड़की तलाश ना कीजिएगा। ईशान ने जूस का ग्लास मेज़ पर रखा और गाड़ी की चाबी घुमाता हुआ घर से निकल गया। क्या तुम्हें कुछ मालूम है ये कहाँ शादी करने जा रहा है? ईशान के जाने के बाद टूटे हुए लहजे में अकमल ने सकीना से पूछा। सकीना का दिल चाहा कि वो उसी से पूछे कि तुम बाप बेटों ने मुझे कभी इस काबिल समझा हो तो मुझे कुछ मालूम हो ना। मैं तो इस घर में एक कठपुतली की तरह हूँ कि जिसकी डोर तुम्हारे हाथ में है। जो चोट तुम दिल पर आज महसूस कर रहे हो वो बरसों से मेरे दिल को छलनी कर रही है। लेकिन वो औरत थी, शौहर के टूटे हुए लहजे को देखकर कुछ न कह सकी। मुझे नहीं मालूम वो कहाँ शादी कर रहा है। इससे पहले उसने मुझे कभी कुछ नहीं बताया जो आज बताएगा। अकमल ने अपनी बीवी के जर्द होते हुए चेहरे को देखा तो उससे अंदाजा हुआ कि बेटे की चाहत और बेटे की मोहब्बत में वो अपनी गमखार शरीके हयात को कहीं खो चुका है। खैर वो सकीना से नजरें बचाता हुआ बाहर चला गया। सीरत और सबूर दोनों हफ्ते में 1-2 दिन माँ के घर का चक्कर लगा लेती थी। बाप और भाई से उनको कुछ गर्ज न थी, न कभी बाप को तौफीक हुई थी कि बच्चियों से कुछ पूछे, और भाई तो खैर माँ बहनों को कुछ समझता ही नहीं था। ये भी अल्लाह का शुक्र था कि दामाद अच्छे मिल गए थे। उधर बाप बेटे घर से निकले, उधर सबूर घर में दाखिल हुई। माँ को खामोश दीवार की तरह बैठे देखकर परेशान हो गई। क्या हुआ मामा, पापा ने कुछ कह दिया है क्या? उसने माँ के गले में बाहें डालते हुए पूछा। नहीं मेरी बेटी, तुम्हारे बाप ने तो कुछ नहीं कहा, लेकिन देखो घर में क्या होता है। जुमला खत्म होने से पहले ही सबूर ने काट दिया। क्या हो गया अम्मा, खुलकर बताएं। सकीना बेगम ने कहा कि ईशान अपनी मर्जी से शादी करना चाहता है। अम्मा आप क्यों इन बाप बेटे के चक्कर में पड़ती हैं? अब्बा खुद सब कुछ ठीक कर लेंगे, आप परेशान ना हो। सबूर ने फ़ोन करके सीरत को भी बुला लिया। दोनों बहनों ने माँ को समझाया और उनकी ढारस बंधाई। 2 दिन बाद शाम के वक्त ईशान ने असल बात बाप के सामने रख दी। वो करोड़ों के बंगले कसरे ईशान को अपनी होने वाली बीवी के नाम लिखना चाहता था। शादी के लिए उसके वालिदैन की ये शर्त थी। उनका कहना था कि जो कुछ है अकमल का है। अगर उसने किसी वजह से बेटे को जायदाद से हिस्सा ना दिया तो उनकी बेटी तो फुटपाथ पर आ जाएगी, क्योंकि हर चीज़ अकमल की मलकियत है, और अगर ये घर ईशान के नाम है तो वो उनकी बेटी के नाम कर दे। ये बात सुनकर तो बाप अकमल के तो पैरों तले से ज़मीन निकल गई थी। जिस बेटे के लिए उसने अपनी शरीके हयात और शरीके सफ़र को ज़िंदगी से निकाल दिया था, वो आज उसकी आंखों में आंखें डालकर उसका सर झुका रहा था। जिस बेटे के लिए उसने अपनी फूल जैसी बेटियों को कभी गले से नहीं लगाया था, उसने आज बाप के गले में फांसी का फंदा डाल दिया था। बहुत मोहब्बत का दम भरते थे ना, आज ज़रा इसी घर की बात आई तो सारी मोहब्बत ख़त्म हो गई। आप तो कहते थे कि मेरी हर चीज़ सिर्फ़ और सिर्फ तुम्हारी है। ईशान की ज़ुबान जहर उगल रही थी। वैसे भी ये घर मेरी कानूनी मलकियत है। मैं 21 साल का हो गया हूँ और इसके सारे कागजात मेरे नाम पर हैं। कुछ सोचो तो सही ईशान, मेरी सारी साख, सारी इज्जत दाव पर लग जाएगी। शादी से पहले ही लड़की के नाम कौन ऐसे जायदाद करवाता है?
मुझे तो वो कतन खानदानी नहीं लगे। बाप ने बेटे को बात समझाई। मैंने आपसे मशवरा मांगा है और नाराय तलब की है। उन लोगों को कुछ मत कहें। आप कैसे खानदानी हैं और आपकी नज़र में औरत की क्या इज्जत है? मैंने अपनी माँ और बहनों की हैसियत अंदाज़ा लगा लिया है, लेकिन अब ऐसा नहीं होगा। मेरी बीवी इस तरह यहाँ ज़िंदगी नहीं गुजारेगी। अगर आप इस घर में रहना चाहते हैं तो मेरा फैसला आपको कबूल करना होगा। अब इसे अपनी महरूमिया माँ के कहे हुए अल्फाज तस्वीर की तरह बनकर सामने खड़े हुए नजर आ रहे थे। बेटा देख, अपने बेटे ईशान को इतना सर न चढ़ा, पछताएगा तू। और देख, बेटियों का दिल न दुखा, ये बड़ी मासूम शय होती है। बेशक उसने अपनी मासूम बेटियों की हक तलफी की थी। उसने अपनी बीवी को भी नौकरानी से ज़्यादा अहमियत नहीं दी थी। अब वो सोच रहा था कि उसके जुर्म की सज़ा उसे दुनिया में ही मिल गई है। उसकी दोनों बेटियां, जिन्होंने आज तक उससे 1 रुपए की भी फरमाइश नहीं की थी। हद तो ये है कि शादी के मौके पर भी वो बाप की रज़ा में राज़ी रही थी, लेकिन बेटे के तेवर तो इंतहाई ख़तरनाक थे। अगर उसके 2-3 बेटे और ऐसे होते तो शायद उसे जीते जी क्या मरकर भी कब्र में जगह ना मिलती। अकमल ने फ़ोन पर दोनों बेटियों को आने के लिए कहा और साथ ही ड्राइवर को हिदायत की कि वो उन्हें फ़ौरन ले आए। जिंदगी में पहली दफ़ा बाप ने घर आने के लिए कहा था। सीरत और सबूर तो हैरान हो गईं। दिल में जाने कैसे कैसे खौफ व अंदेशे लिए वो घर में दाखिल हुईं तो उनके चेहरे पर हवाइयाँ उड़ रही थीं। उन्हें किसी तरह भी यकीन नहीं आ रहा था कि उनके बाप ने उन्हें फ़ोन करके बुलाया है। लाउंज में दाखिल होते ही अकमल ने अपनी दोनों बेटियों को सीने से लगा लिया। मोहब्बत का वो चश्मा जो दिल में सख्ती और हाकमियत की तहों में छुपा हुआ था फूट निकला। मेरी बच्चियों, मेरी बेटियों, अकमल की आंखों से आंसू बह रहे थे। उसका बस नहीं चल रहा था कि वो उन्हें अपने सीने में शगाफ करके अपने सीने में छुपा ले। सबूर और सीरत के साथ साथ सकीना भी बेइख्तियार रो रही थी। ये कैसा मौजज़ा रूनमा हुआ था। उन्होंने तो कभी भूले से भी न सोचा था कि उनके बाप की मोहब्बत भी उन्हें कभी अपनी ज़िंदगी में नसीब होगी। मैं वकील को बुलाता हूँ और अभी इसी वक्त वसीयत तब्दील करता हूँ। अब मेरी तमाम मलकियत में तुम दोनों के साथ तुम्हारी माँ भी हकदार होगी। अकमल ने अपने दिल की बात उससे कही। नहीं अब्बू नहीं, हमें अब कुछ नहीं चाहिए। आपकी मोहब्बत से बढ़कर हमारे लिए दुनिया में कोई चीज़ नहीं। आपकी मोहब्बत की एक निगाह हमारे लिए आबे हयात से बढ़कर है। इस मोहब्बत को सोने चांदी में ना तोलें अब्बू, हमें कुछ नहीं चाहिए, हम बहुत खुश हैं। दोनों ने एक साथ बाप को जवाब दिया और उसके करीब हो गई। बेटे की लगाई हुई आग बेटियों की मोहब्बत से बुझ गई थी। अकमल ने महसूस किया कि जैसे जलती हुई ज़मीन पर मोहब्बत की बारिश हो गई हो। उसका जलता हुआ जिस्म किसी की फुहार में सरशार हो गया। आज उसे अंदाज़ा हुआ था कि बेटियां रहमत ही रहमत हैं। मोहब्बत और खुलूस के आगे दुनिया की हर नेमत हेज है, और वो बड़ा बदनसीब था कि उस खजाने से महरूम था। सकीना बेगम के चेहरे पर एक अजीब सी चमक थी। उनकी बरसों की रियाजत रंग लाई थी। बाप बेटियों के दरमियान का खला मोहब्बत के पुल ने पार कर दिया था और ये पुल कभी ना टूटने वाला था। या रब, मेरे बेटे को भी हिदायत दे। या रब, मेरे बेटे को भी बाप की इताअत अता कर। माँ के दिल के दरवाजे तो सबके लिए खुले रहते हैं। वो अपने दिल से मजबूर थी। बेटे ने बहुत गहरा घाव लगाया था। उनका बंगला कसरे ईशान को छोड़ना बहुत मुश्किल था, और फिर इकलौते बेटे की जुदाई। लेकिन उसे उस वक्त सिर्फ अपनी बेटियां नजर आ रही थीं, बाप की मोहब्बत को तरसी हुई बेटियां जो उसे सबसे ज्यादा प्यारी लग रही थी। कैसी लगी आज की कहानी, और आज की कहानी से क्या सबक सीखा, कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए अल्लाह हाफिज़।